एक दुख तकलीफ़, एक बर्बादी तबाही, वरी अञा ई मथो कब उबता। खाधो पीतो उथी वेठी तोड़ तरीक़ो अंदाज़ ॻाल्हाइण तो राब उबता। त पोइ दुख जा पहाड़ टुटंदा आहिनि ऐं पोइ सदाई नरक रहा। तंहिंजे करे जीवन में सुखनि वक़्तु असांखे रहूं सुखनि में, पर दुखनि जो ज्ञान ॼाण ऐं यादि हुजणु खपे, त पोइ करे सुख ख़तमु न थींदा। ऐं दुख में हुजूं तो सुख जो पतो हुजे ऐं सुख जो ज्ञान हुजे, ॼाण हुजे, त पोइ सुख जो तरफ़ वधंदासीं त दुख पंहिंजो पाण वापसि थी वेंदा। ऐं चंड ॿिन्ही चीज़ जो मेल आहे, स्वर्ग ऐं नरक जो, ऊंदहि ऐं रोशनी जो। जॾहिं समझ ज्ञान प्रकाश असांजो जनम थियो उमास वांगुरु, कोई पतो न आहे किथां आयासीं, कीअं आयासीं, कुझु यादि ई न आहे। पर जेसि ताईं माउ जे पेट में ॿारु हूंदो आहे, माउ जे पेट ताईं धर्म नीति अनुसार भाई उनके पुराने जन्मनि जी ऐं पंहिंजे कर्म जी यादाश्त हुजे, उनखे पतो हूंदो आहे, सभु यादि हूंदा आहिनि। इन करे जेके ॿार पैदा थींदा आहिनि उहे जेको जीवन आहे कर्म सिद्धांत सां हलंदो आहे। साइंस उनखे कुझु बि चवे वग़ैरह अलॻि चीज़ आहे, असां वरी नीति जी ॻाल्हि कयूं था। के ॿार पैदा थींदा आहिनि ख़ुशबाश बहितर चङा मुस्कुराईंदा, के ॿार पैदा थींदा आहिनि मायूस परेशान, के ॿार पैदा थींदा आहिनि भई जीवन सां ई अपाहज हूंदा, अपक हूंदा, कंहिं तकलीफ़ हूंदी। के ॿार पैदा थींदा आहिनि कंहिंजो कोई अंग हूंदो आहे, कंहिंजो कुझु हूंदो आहे, उहो ख़राबु हूंदो आहे, कंहिंखे का बीमारी हूंदी आहे। केतिरनि ई क़िस्मनि जा ॿार पैदा थींदा आहिनि, इंसान पैदा थींदा आहिनि। ऐं उनजे लाइ ईअं चयो भई जहिड़ा जहिड़ा पुराणा कर्म थियल आहिनि, हर कंहिंखे पंहिंजे फल जे हिसाब सां जनम मिलियो। के अमीर पैदा थिया, के ग़रीब थिया, कोई राजा थियो, कोई भिखारी थियो। जहिड़ा जहिड़ा जंहिंजा कर्म तहिड़ो तहिड़ो तंहिंजो जनम, कर्म सिद्धांत जे मुताबिक़। पोइ जॾहिं इंसान माउ जे पेट में हूंदो आहे, एसि ताईं उनखे सभु कुझु यादि हूंदो आहे। इन करे चयो त माउ जे पेट में इंसान मालिक खे पुकारींदो रहंदो आहे, ॿुधाईंदो रहंदो आहे। मालिक खे पुकारींदो आहे, ॿाॾाईंदो आहे त मालिक मां ते रहमत कर, छाकाणि के सभु पुराणा कर्म ऐं जनम यादि अची विया आहिनि। मां हे पाप कया, हे गुनाह कया, हे चङाई कई, हे मंदाई कई, हे ग़लति कयो, हे सही कयो। भई जॾहिं उनजो बाक़ी हाणे संसार में भोगणो पवंदो त पोइ छा थींदो? उनखे सभु कुझु साम्हूं हूंदो आहे, बाद में छा थींदो, हाणे छा थियो, मां छा करे आयुमि, मां छा मिलंदो। माउ जे पेट ते उनखे पतो हूंदो आहे। पोइ हू मालिक खे पुकारींदो आहे, ॿाॾाईंदो आहे, मालिक मूंखे अञा ॿाहिरि अरे नाम ध्यान शेवा सिमरन सतकर्म चङो इंसान बहितरी चङाई कंदो, जीअं वरी मां कुझु ग़लति न करां ऐं चङो थी करे इंसान थी करे पंहिंजे जीवन खे ऊचाई ॾियां, तुंहिंजी रहमत खे पायां।
पर जीअं ई उनजो जनम थींदो आहे उनजी पुरानी पूरी यादाश्त ख़तम थी वेंदी आहे, उहा न रहंदी आहे। पोइ उनखे जंहिं जीवन में जंहिं जनम में जेका ॿिए शरीर मिलंदो आहे उनजी नेचर, उनजी उथी वेठी, उनजा तौर तरीक़ा सभु तहिड़ा थी वेंदा आहिनि। ऐं पोइ हू ओड़ो बणिजी वेंदो आहे। पोइ जहिड़ो उनजो माहौल हूंदो, जहिड़ो पाण हूंदो, जहिड़ी सोच हूंदी, जहिड़ा पुराणा कर्म जा हूंदा, तहिड़ो हू वर्ताव करणु लॻंदो आहे, तहिड़ो हलणु लॻंदो आहे। ऐं पोइ उहा उनजी नेचर बणिजी वेंदी आहे। पोइ जीअं असां सदाई पंहिंजो पाण खे संभाले करे हलूं, पंहिंजो पाण खे सतर्क करे हलूं, पंहिंजो पाण खे होशियार करे हलूं, मूंखे संभाले करे बहितर थी करे हलणो आहे। पोइ धर्म, ज्ञान, सिमरतियूं, ऋषि मुनि, संत, महात्मा, देव, अवतार, नीति, शास्त्र सब असांजो सहारो बणिबा आहे। कानून, वॾनि जूं सिख्याऊं, सम्झाणियूं, ये सभु चीज़ूं असांखे इंसान बणाइण जे लाइ बणायूं वेंदियूं आहिनि। समाज, मुआशिरो, माहौल, उनजा कानून, उनजूं नीतियूं, उनजूं रस्मूं सभु असांखे इंसान बणाइण जे कम ईंदियूं आहिनि। भई छा थींदो अॻिते जे बहितर थियो। ऐं पोइ धर्म खे सम्झण जे लाइ असांखे स्वर्ग, नरक, मुख़्तलिफ़ जनम सभु ॿुधाया वेंदा आहिनि। भई छा करण सां छा थींदो, कहिड़ी चङाई करण सां कहिड़ो सुख मिलंदो, कहिड़े चङाई करण सां कहिड़ो स्वर्ग मिलंदो, स्वर्ग जा कहिड़ा सुख मिलंदा, कहिड़े नमूने जनम थींदा, सभु असांखे चङाइनि में स्वर्ग, सुठा जनम, अॻिते जी बहितरी, चङाई सभु कुझु ॿुधाई वेंदी आहे। ऐं पाप कर्म करण सां, ग़लति करण सां असांखे वरी नरक जूं सज़ाऊं, मुख़्तलिफ़ जूणियूं, जनम, उहे असांखे ॿुधाया वेंदा आहिनि। भई हे ग़लति कंदव त हे जूण मिलंदी, हे ग़लति कंदव त हे पाप मिलंदो, हे कंदव त हे नरक मिलंदो। माना हिकिड़ी कानून व्यवस्था आहे। ईअं ख़र्चो जे ॿियनि लफ़्ज़नि में हिकिड़ो कानून जो दाइरो आहे। भई छा करण सां छा थींदो। भई जेके असां कर्म सिद्धांत चऊं, भई कर्म जो फल, जहिड़ा कर्म तहिड़ो फल, जहिड़ा अहमाल तहिड़ो नतीजो, मुंहिंजो इहो थींदो आहे। इन करे उमास खां बाद चंड ईंदो आहे। त जेके पुराणा जनम थी विया, उमास थी, उन जो फल इहो थियो त असां हाणे इहो थी आयासीं। हाणे वरी असांजे जीवन में चंड हुजणु खपे। असां इंसान थी करे आया, असांजे जीवन में ज्ञान, समझ, ॼाण, रोशनी, प्रकाश सभु हुजणु खपे। इंसान थी आयासीं, असां स्वर्ग में आयासीं, सुखनि में आयासीं, ॿियनि जूणनि मां फिरी करे असां इंसान यानी महान स्वर्ग यानी सुखिया थी आयासीं। जहिड़ा बि आहियूं ॿियनि खां त चङा। त जॾहिं असांखे सुख जो जनम मिलियो, इंसान थियासीं, पर यादि रखणु खपे असां उन उमास खे भुलिजी न वञूं, नरक खे भुलिजूं न।
असांखे यादि हुजणु खपे। अगरि नर्क खे भुलिजी वियासीं, सुख में दुख भुलिजी वियासीं त वरी उबता कमु कंदासीं, वरी ग़लति कमु कंदासीं। इन करे असांखे ज्ञान पूरो हुजणु खपे, ॼाण पूरी हुजणु खपे। जेकॾहिं सुख में दुख जी यादि हूंदी, मुंहिंजो ज्ञान हूंदो, त पोइ असां दुख वारा कम ई न कंदासीं, सुख में रहंदासीं।